नाटे साला। अरे रचने, ओ रचने। हाँ भाई, आया, कौन सा था? आइए भाई। ओ भाई राम, तू दा, आजा भीतर। बस भाई। सुना भाई रतने। क्यूकर आणे हो भाई रामफल? हाँ भाई, किमे चाह चू बनवा दूं? भाई, तेरी ए पिए है रतने। के फर्क सै? मेरे आली में अर तेरे आली में, पी के ना आया था करते हैं। अच्छा भाई। हाँ। और बता भाई, क्यूकर आणे होए? आणे क्यों है भाई? महीना हो गया भैंस आई ने। तन्ने किमे बेरा ही नहीं दिया म्हारे ती। अब भाई बेरा, मैं तो बस काम बाहर रहूं था काम में, अर तो ज्यादा आण ना पाया तेरे धोरै, मैं तो आणे आला था। भाई फिर मैं आ गया ही बे। सुना, के ब्योंत सै? ब्योंत में थाम तो घणे झूठे लिकड़े अब। अरे झूठे क्यां में लिकड़े भाई? वो मैं थानू का दो धड़ी डोका दी है, वा देंदी ना एक भी। क्यों, के बात है? म्हारे तो पूरा दूध दिया करती, धार कौन काढ्या करे थारे? थारो, म्हारे तो बढ़िया काढ्या रे धार। भाई, अरे तो चाला हो गया। इसा क्यों है मेरे? अरे म्हारे तो काला अर भूंडू काढ्या करे। अच्छा। कच्चे कच्चे में। इब थाम देखो भाई, थाम क्यूकर काढोगे? ए, मैं थाम सारे नो स्वाद लिए जाओ हो। ओहो, स्वाद के शुरू तो तन्ने करे थे, छोड़ इन बातां ने। इब न्यू बता भाई, बहू कद आवेगी? भाई सा, जिसे थारी झोटे डोक्या आ जाएगी, इसे थारा बहू आ जाएगी। अरे काले, ढंग से पो ले, क्यों जलावे है इन्हें? सारे फूक गे टिकड़े। मेरे पे ना बहू है गुलाब वाले फूल के, रोटी चाहिए तो अपना म्हारे बहू ला दे। अरे रुक जा, मैं तेरी मौसी ने ले आऊंगा महीना 20 दिन खातर, वा घाल देगी टिकड़े। अपना तो तू दूसरा ब्याह कराने की सोच रहा है, म्हारी तेरे पे बहू नहीं लाई जांदी।